राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने शीतला माता रे पूजन नी पूजा विधि बताऊं। के देखो सा के शीतला माता ने कई सड़े, कई नी सड़े, कई लेवणो पूजा पे में, कई नी लेवणो। ओ हेंग मैं आपने पूजा करन बताऊंला। और आप पूजा करूं जको आप पूरो वीडियो देखजो और हमें मैं पूजा हरू करूं। तो सा ओ माता जी रे है ऊपर है मोकण, ओ माटी ओल न मोकण बनायोड़ो है। हाँ, ओ है आ ई माटी ओल्योड़ी माता जी पूजो जण धके थालियां बनान उणमें सड़ावो। न ए है माता जी रे माळावां। ओ है जळ रो कळियो। आ है ऊपर माता जी सड़ावण ने राब। ओ है दही। आ है मातर कुलर। ओ है पसकूटो होंगरियो कुमटिया केर। ओ सोम रा भिनोवणो, अने सुबह बिना समकियो, बिना तेल, बिना मसालो ओ पसकूटो सड़ावणो माता जी ने। ए है मोटों रा बीरा। ए सोम रा भिनो देणा ने सुबह ले लेणा पूजा री थाली में। आ है पुड़ियों, माता जी ने घी री पुड़ियों सड़े, तवा पुड़ी कर देणी ने घी री पुड़ी सड़े। ओ है घी, ओ घी कई है माता जी रे आँखियों में घालो। ओ है कंकु, माता जी टीकी देवने सोटणा नोकने। ओ है काजळ, माता जी रे आँखियों घालने। ओ है माता जी रे ओढ़नो, लाल लेवो, पीळो लेवो, आप ले सको। आ है दरोब, माता जी ने दरोब सड़े। ने ए है आकड़ा रा अकडोडिया, माता जी ने अकडोडिया सड़िया करे। अन माता जी देखो उठावे जणे आकड़ा में बनावे, आकड़ा में बैठा रेवे। तो सा आ है देखो ऊपर माता जी रे शीतला माता जी ने पूजो, जको ठंडा ठरिया री थाली। इतो ध्यान राखणो, इने में देखो अगरबत्ती लेवणी नी, दियो लेवणो नी, कोई गरम चीज नी है, सब सोम रा पहले दिन रोंदियोड़ा सुबह रे दिन ठंडा ठरिया सड़े। तो आ शीतला माता री पूजा री थाली है सा, मैं आपने पूरी बता दी। दूजो आप देखो खीजिया तळो, पापड़ तळो, खिलौना तळो, तो वे तेल में सड़ियोड़ी कोई चीज माता जी ने नी सड़े। घी में तळियोड़ी चीज माता जी ने सड़िया करे। दूजो तो वे हेंग ऊपर खावण ने आप घणा ही बनावो। कोई चीज माता जी ने सड़ावो तो घी में तळियोड़ी सड़ावणी। हमें हेंगों हूँ पहली कहूँ करना, पर माता जी रे मिंदर है जको जळ हूँ अबोट करो, अन पछे कंकु रो मिंदर मोंड दो। माथो हेंग फेर नाद अबोट हेगो, उत्तम हेगो, उत्तम हेगो। अर हमें ऊपर कंकु रो है जको माता जी रे मिंदर मोंड दो। ओ देखो, ये माता जी रे कंकु रो मिंदर मोंड दो। उत्तम कर परो न पछे ऊपर यूं मिंदर बणा देणो माता जी रे कंकु मोंड। कंकु मोंडो, भले गुलाबी रंग मोंडो। ओ माता जी रो मिंदर बण गो। माता जी बणा दो, माता जी ने बणा न ओढ़ावणो। माता जी बणा दिया, अब माता जी ने ओढ़ावो। माता जी ने कही के मोकण सड़ावो। ओ कई माटी रो बणा देणो, और माटी हूँ कई माता जी रे हाथ हारे ठंड ठंडी माटी हूँ जणो ओ हमें ठंडो ठंडो मोकण बणा परो ने माता जी ने सड़ावो। हमें यूं करो के ओ थालियों बणावो माता जी रे, पछे सड़ावो है थालियों में, तीन थालियों बणा दो। तीन बहनों है, तीनों ही बहनों और तीन थालियों बणा दो। पछे इन थालियों में देखो सा, देखो मोकण सड़ी, दही दूध से, दही सड़ी, और राबड़ी सड़ी, पसकुटो सड़ी, हेंग इन थालियों में सड़ी माता जी ने। और यो थालियों तीन बणा देणी माता जी, तीन बहनों है और तीनों ही बहनों रे यो थालियों आगे बणा देणी। मैं तो माटी री बणाई हूँ। और आप भाई कोई गाँव में रेवो न गोबर रेवे तो गोबर री आप बणा सको। मैं तो मोरे माटी री बणाई हूँ। कई माटी ठंडी ठंडी माता जी री मोकण बणावा ओल ने। और गाँव में रेवो भाई कि मोरे गायों है नेड़ी ने, तो आप गायों रे पोटा री आप बणा सको। ए यूं बणा देणी। तीन थालियों बणावणी तीनों ही बहनों रे। हमें हेंगों पहली कांई करो, माताजी ने सोसरो पहरा दो। ओ ये सोसरो पहरा दो। ओ माताजी ने सोसरो पहराईजगो। माताजी ने कही के अक डोडिया चढ़ावो, अक डोडिया री है, आकड़ा में बैठा रिया करे के, जणो आकड़े री सियों में बैठा रे, जणो ए डोडिया री सियों करो माताजी रे। ए देखो ए यो। अने हमें ए यो अक डोडिया री सियों कर देणी। अने हमें थोड़ी धोबड़ी सियों कर दो, माताजी ठंडी ठंडी धोबड़ी में बैठा रिया करे। धोबड़ी चढ़ा दो, मोकड़ माथे चढ़ा दो, थालियों माथे थोड़ी थोड़ी चढ़ा दो यो। ए माताजी री है गहरी गहरी सियों होगी। आ धोब चढ़गी ने माताजी री सियों ही होगी। अब माताजी री कंकु री टीकी लगावो। हाँ, ये कंकु री टीकी लाग जाई माताजी रे। और की टीकी लगा परी, न पछे काजळ काढो आंख्यों में। ओ काजळ निकल जाई माताजी रे आंख्यों में। ओ काजळ काढो जियो और जियो माताजी रे आंख्यों में घी घालणो। घी हूँ कांई है कि आंख्यों ठंडी रेवे। जण माताजी आपणे ठंडो झोलो देवे कि भाई कबर टाबरन ओरी है, असबड़ा है, निकले जण आप केवा माताजी ओ ठंडो झोलो देजो। हमें आंख्यों में माताजी रे घी घाल दो। हाँ, या। और देखो, घी घाल दियो। काजळ काढे जी, और जी आंख्यों में घी घाल दो, माताजी री आंख्यों ठंडी हेवे, जण अपोरी बसन ठंडो झोलो देवे। ए हेंग माताजी घी सड़गो, काजळ काढ दियो, कंकु टीकी लगा दी। हमें माताजी ने हेंगो पहली राब सड़ावो, ने पछे दही सड़ावो। माताजी ने हेंगो पहली राब सड़ावो ठंडी ठंडी। तीनों ही थालियों में। हाँ, या ठंडी ठंडी राबड़ी। माताजी राबड़ी हूँ, दही हूँ राजी है। दूजो तो हेंग ऊपर खाऊ न करो। तो माताजी तो दही हूँ, राब हूँ से राजी है। हमें कांई करो, दही सड़ावो माताजी ने। और ठंडो ठंडो दही सड़ा दो। तीनों ही थालियों माताजी ने ठंडो ठंडो दही सड़ा दो। और पछे माताजी दही हूँ, राबड़ी हूँ, ठंडी चीज हूँ इस राजी है। हमें माताजी ने पसकूटो सड़ावो तो पसकूटो देखो, बिना नमक रो, बिना मसाले रो सड़िया करे। ओ पसकूटो सड़गो, ने हमें पूड़ी सड़ावो माताजी ने। रोटी, पूड़ी बनायोड़ी है के, जको टुकड़ा तोड़ ने इन थालियों में माताजी ने सड़ा दो। ए यो सड़ा देणा माताजी ने। ए तीनों ही थालियों में सड़गा। और हमें कांई करो, माताजी ने ठंडा ठंडा बीरा सड़ावो। माताजी ठंडा हूँ इस राजी है, जणो ए बीरा मोटो रे कांई है, को पे सोम रा भिनो दो, अने सुबह पछे माताजी ने सड़ावो। ए तीनों ही थालियों में बीरा सड़गा। हमें माताजी ने आ कूलर मातर सड़ावो। कूलर हूँ मातर हूँ माताजी राजी है। आ देखो, आ कूलर मातर है। आ सड़गी, कूलर सड़गी, मातर सड़गी, ओ हेंग भेळियो करियोड़ो है। ए माताजी ने हेंग सड़गा, और ने हमें कांई करो के कंकु थोड़ो गीलो कर परो और माताजी रे यूं सोंटणा नोको। अपे देखो हीतला माता रे गीत गावो के मारे देश पधारो माता, कंकु केसर रा नोकूं सोंटणा। मोकड़ माथे कंकु री टीकी लगा दो, अने सोंटणा नोक दो। कंकु रा सोंटणा नोको, कंकु रा नोकूं ए माता सोंटणा। ठंडो झोलो देजो। नोक दिया, कंकु रा सोंटणा हेगा, हेंग पूजा हेगी। हाँ, ने हमें जळ हूँ सोंट बरता दो माताजी रे। के बाची ओ ठंडो झोलो देजो, मैं तो भोळा कबूतर हाँ, अन माफ करजो। हमें थाली हेटी मेल ने माफी मांग लो माताजी हूँ। के माताजी बापसी ठंडो झोलो देजो टाबरियों ने, भूल चूक है तो माफ करजो माताजी बापसी ठंडो झोलो देजो। घर में नैना बच्चा हेवे तो टाबरियो रे कंकु रो मोरियो बणान पछे माताजी धके नीसो लाड़नो, नीसो लड़, ने इने थापी दो, यूं नीसो लड़ बेटा, ओ यूं नीसो लड़, आम नीसो लड़, हाँ यो, आम यो कर भूंक भूंक, ओ माताजी बापजी ओ ठंडो झोलो देजो, ओ थोरो गदेड़ियो है, ए नैना बच्चों ने माताजी रे गदेड़ियो बणावणो। माताजी ने हाथ जोड़ दे बेटा, बापजी ओ भोळा बच्चा है, ठंडो झोलो देजो, बच्चा भोळा है। एड़ा भोळा बच्चों ने गदेड़िया बणावणा, भूंक भूंक भूंकावणा। तो सा देखो हीतला माता री पूजा हेगी, और हीतला माता री पूजा करता ही अपन कांई करनो है कि हीतला माता री बातों हुणनी। बातों हुण और पछे कोई सा बीजी पियो नी पियो, पीनो रही जाए तो पीवणी। तो सा हेंग ओ पूजा विधि रो वीडियो मारे पूरो हुयो। और आप कोई पहली बार मारे वीडियो देखो, पहली बार मारी बात हुणो, तो मारे चैनल माते जुड़जो, घंटिया रो बटन दबाईजो और धन्यवाद।